ए गोपू, अरे कते डहर के हस नहीं? ए, हमार घर के टूरा सुबह के निकले हे, अब भगवान जाने कते डहर गे हे त भाई। रामायण होत हे निपानी गांव में कहिके सुना लेहूं कथों, अतेक बेर ले आए नहीं हे, भगवान जाने कहां डहर गे हे ते। ए भैया हो, तुमन देखे हो का जी? हैं? देखे हो? कते डहर गे रहिसे? ए यार, तुंहरो मन के बात समझ नहीं आत हे। जा देख राउंड कइसे घूम के आथों मैं। हेलो, हेलो, सुनते हो? हेलो। अई मोला केहे गा? हाँ, वो तुही ला कहत हों। हाँ। अतिक रात कुन कहाँ घूमत हस वो? मोला केहे भैया? हाव, हाव, हाव। मैं तो बहिर बट्टा निकले हों भैया। बहिर बट्टा निकले हस? हाँ। फेर अतिक रात कुन तो निकले का मतलब हो? घर में नहीं है कहीं कुछ? घर में सब ठीक रहिथे ते बाहर में काबर जातेन गा? अरे भाई, हाँ। रात बिकाल के निकलना गलत है भाई। अउ ते होत हस महिला, महिला वो। हाँ, हाँ, हाँ। त रात बिकाल के निकलना गलत है नहीं? का करबे गा? का हो गे? का दुख ला गोठियावों। अरे काबर रोथस ते हा वो? अरे मत रो न, चुप रह ना। राजेश के पापा। अरे काबर रोथस तेला त बता। मम्मा। अरे चुप वो। अरे काबर रोथस तेला बता भाई पहिली। का दुख ला गोठियावों भैया। अरे का हो गे? मोर नवा नवा बिहाव होय रिहिस गा। हाँ, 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 हाँ। मेरी मम्मी पापा है ना। हाँ, हाँ, हाँ। परती परती में मेरी बिहाव कर दी थी। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। अच्छा। भात हल्का से चिबरी हो गई। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तेकरे सेती ना, हमर यहाँ के ह गाड़ा गाड़ी में भड़ा भड़, भड़ा भड़, इतना मरई मारिस, इतना मरई मारिस, मैं सही नहीं सके भैया। ओ तोर बात के कारण मारिस होही। का बात के कारण मारही गा? ते कथस, काकर जुन्ना जुन्ना बिहाव होथे तेला त बता तो। नहीं। सब कोई कतना मत नवा होथे भाई। त मोर सोल्ड वाला हे गा। तोर सोल्ड वाला वा स्पेशल टाइप से? हाँ, हाँ, हाँ। अरे वइसे नहीं होय भाई। हाँ। ते काकर घर के तेला बता तो। मोला केहे? हाव। मैं त अपन डउका घर के हों गा। अरे वइसे नहीं पूछों वो। त कइसे पूछथस? मैं कथों काकर घर के तेला बता भाई अइसे कहिके। त बने त बताहूँ ओकरे घर के हरों कहिके। अरे वइसे नहीं कहे, का नाम हे तेला बता कथों वो। नाम ला केहे? हाव, हाव, हाव। हम भारतीय नारी हैं। हाँ। अपने हस्बैंड के नाम नहीं लेती। वाह रे भारतीय नारी। हाँ, हाँ। सरी चीज ला कहि डरेस, अभी नाम नहीं लेते हों कहत हस। हाँ। चलो बात ला छोड़। हाँ। कहीं चिन्हा विन्हा हे घर के वो? घर के चिन्हा? हाँ, हाँ, हाँ। घर के चिन्हा ल देखबे तहन कइसे करबे ते ह? अरे तो छोड़ के आहूँ वो, रात बिकाल के घूमत हस। यहाँ दस झक जानत हस, रामायण में कोई, अब रामायण सुने बर सुने त आ रथे, अब कई झक मन ल जानथस, कोई तरिया डहर पी खा के बइठे हे, कोई कहीं डहर अउ बइठे हे। गलत हो जथे ना महिला मन के, जात मन के रात बिकाल के निकलना गा। मोर घर में छोड़ के आबे। हाँ, हाँ, हाँ। तहन फेर भन बिन रप रिप दुन दुन, दुन दुन। कितने दर्द सहे। हाँ, हाँ। हम कुछ नहीं कहे। अच्छा। हाँ। अरे वो बात ला छोड़ वो, हाँ। मैं कहत हों, हाँ। कहीं चिन्हा ल बतातेस। हाँ। तहन छोड़ के आतेंव, समझा के नहीं आतेंव रे भाई मैं, हाँ। समझा के आबे? हाव, हाव। ते शिरडी वाले साईं बाबा, ते बिगड़ी ल बनाबे मोर। अरे वइसे नहीं कहा वो। ते कइसे कथस गा? तोर सास अउ तोर का कथस ओकर नाम ला मत ले कर भैया। का हो गे? हमर सास ह बहुत खुड़बाज हे। का हो गे भाई ओकर? मोर नवा नवा बिहाव होय। हाँ, हाँ, हाँ। चन्नी म चौंदा चालत रहिहूँ। अच्छा। तोला चाले नहीं आय। हाँ। तोला चाले नहीं आय। काबर? चौर ह कइसे छन्नी के भुलका डाले भुलकाथे काय? त वाह, ओत निकलही तब वो। चौर निकलही नहीं। हाँ, हाँ, हाँ। कहते चौर ह ऊपर डहन जाथे गा। नहीं जाय वो, नहीं जाय। इतना हरामी हे भैया। मैं तो मोर मन होथे ना। हाँ। मुसेट के मार देतेंव। अरे वइसन गोठ ला नी गोठियाय भाई अपन के सास के बारे में। ओकर नाम मत ले कर, दुखही के। अरे वो सब बात ला छोड़। हाँ। कहीं चिन्हा होही त बता घर के भाई। चिन्हा ल कथस? हाँ, हाँ, हाँ। मोर नवा नवा शादी होइस ना। हाँ, हाँ, हाँ। त हमर घर के दीवार में लिखा हे। का लिखा हे? निर्मलकर परिवार आपका कराह ढंग से स्वागत करती है। वाह! त काकर बिहाव में काकर नाम नी लिखा रहे, तेला बता तो। सबे घर बिहाव होथे, अपन अपन घर परिवार के नाम ला लिखथे रे भाई। त हमन निर्मलकर अन, त हमर में निर्मलकर लिखा हे गा। अरे वइसन में नी बने भाई, अउ दूसरा चिन्हा बता। दूसरा चिन्हा ल कथस? हव, हव, हव। अई हमर घर जाहू ना। हाँ। त खियाल करे हू। का खियाल? अई हमन ना। हाँ। सबले पहिली ना। का? सुत उठ के ना। हाँ, गोबर, हाँ, हाँ। पानी में ही मन लिपथन, देखे हू। कस भइया, तुंहर घर गोबर पानी में नी लिखो जी? एकरेच घर लिपथे। अरे वइसे नी कहंव, बने असन चिन्हा बता न वो, काकर घर गोबर पानी नी लिपे सुबह सुबह ले? त हमन लिपथन ते लिपथन कहथन ग। अरे भाई, हाँ। एक काम कर वो, अइसन में समझ नी आत हे मोला। हाँ। एक काम कर, तोर चेहरा ला अइसे दिखा मोला, मैं काकर घर के ते चिन्ह डरहूं, तान तो छोड़ के हों रे भाई। चिन्ह डारबे? हव, हव, हव। तान छोड़ के आबे? हव। तोला लाज शरम नी आय गा? का लाज शरम वो? नवा नवा ओरिया बहू के मुंह देखहूं कथस। अरे भाई, वइसे नी गोठियात हों। दीदी, बहिनी के गोठियात तोर सा। अउ नवा नवा देखबे तो शरम नी लागे कथस, तहूं रंग रंग के गोठियाथस वो। तोर आदत खराब हे का गा? फेर उही दे। अरे भाई, हाँ। अइसे चेहरा नी दिखाबे, मैं कइसे चिन्हूं तोला? काकर घर के अस कहिके। अउ जब तक नी चिन्हूं, तब तक कइसे छोड़ के आहूं तोला रे भाई? त चेहरा ल देखाएच ला लागही। देखाय ल पड़ही तभे चिन्हूं वो। हाँ, त ए दे ल धरा तो। हाँ, ले दे। एल धरा। हव, हव, हव। बहिर डब्बा हरे गा। अच्छा। इही ल धर के निकले रहे हूँ। ठीक हे, ठीक हे। ठीक हे। हव, हव, हव। दुरिहा घुच के रहू, बड़े मानहूं त का मानहूं ते। वाह रे नारी। ले भाई, दुरिहा भव में हाँ। हाँ। तुंहर थोथना ल उड़ान कर रहू। ले करे हों भाई, यहाँ डहर। हाँ। त चेहरा ल देखा। हाँ, देखा। हाँ, मुंह ल उड़ान कर रहू ना। टारे हों, टारे हों रे भाई। हाँ। ले देखो। मोला त कहीं नी दिखे त वो। अउ कितना टांगों गा? अरे बने अइसे उघारबे तब तो देखहूं वो। अउ कतिक उघार डरों गा? अरे वइसे नी कहंव रे भाई मैं ह, अइसे थोथना ल बने दिखा चकचक ले। ए दे उघारे हों गा। अरे मोर डहर अइसे देखबे तब तो देखहूं। शरम लागथे गा। काबर शरम लागथे वो? पराया मर्द ल देखे में। वाह। बहिनी, बहिनी कहत हों, दीदी कहत हों, काकर घर के कहत हों। अरे गाँव के सियान हे भाई, वइसे नी करों। अइसे मोर डहर होके देखा कहत हों वो। नारी से देवता हारी गा। अच्छा। रामायण में पढ़े हूँ। हव, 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 हव। त देखहू गा। हाँ, अइसे देखा, अइसे देखा कहत हों वो। त देखहू ना। हव, हव, हव। ले देखो। कस रे। ते कइसे लुगरा पहिन के घूमत हस रे? हाँ? सुबह खोजत हों तोला, अभी लुगरा पहिन के घूमत हस ते हा? अच्छा लगत नहीं मैं? अउ अच्छा लगत हों कथस, रंग रंग के गोठियाथस रे। हम तो दिल दे चुके सनम। ते ह रंग रंग के मत गोठिया, नहीं त ठठाहूं तोला। ते तोला का मतलब लुगरा पहिन के घूमे से? हाँ? लुगरा पहिन के घूमे से का मतलब? दिक्कत होई तबे। ताकत देखाओ। का ताकत देखाबे रे? मारो। आ मारो। अरे किस टाइप के हो गया ते रे? इस टाइप के नहीं करना हे रे बेटा। हाँ, हाँ। तोर बर नवा जींस ले रहे हों। हाँ, हाँ। त लुगरा ल पहिन के घूमे से का मतलब? अइसे कहना हे मोर। निपानी में पूरा रामायण होत हे। हाँ, हाँ, हाँ। घर घर सगा आहे दादा। आहे, आहे रे भाई। इतना सगा, इतना सगा, पूछ मत। हाँ, हाँ, हाँ। घर में नहीं हमात हे। अच्छा। पूरा पंडाल में बइठे हे सगा मन। वो तो मोला भी पता हे बे। वो तो भोजनालय में हमन गे रहेन गा। हाँ, हाँ। इतना टमाटर चटनी खवाइस, इतना टमाटर चटनी खवाइस, इतना। तहन? चुच्चू ल इतना डाले हे दादा। हाँ। इतना दौड़ात हे मोला इहाँ ले उहाँ, इहाँ ले उहाँ। साले एक ठक चड्डी के घाव नीचे नीचे पहिनों मैं। बने बात ला कहत हस रे। हाँ। फेर मोला ये समझ नइ आत हे, हाँ। ते काकर लुगरा ल पहिने हस रे? मोर दिमाग खराब हो गे दादा। कइसे हो गे? एक तो ये नरवान होत हे। हाँ, हाँ, हाँ। वो तरिया डहान गे रहेंव, सब माई लोगन मन उढ़न बइठे हे। अच्छा। खेत डहान गे, वो डहान माई लोगन मन बइठे हे। हाँ, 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 हाँ। वो सड़क डहान गे, वो डहान माई लोगन मन बइठे हे। हाँ। त काकरो छानी में चढ़ जांव? अरे, अइसे नइ करना, ढुल जाही त। ढुल जाही नहीं? हाँ। तेकर सेती दिमाग लगाएंव। का दिमाग लगाएस बाबू? घर में आएंव। हाँ। दाई के लुगरा ल पहिनेंव। अच्छा। महिला मन से निपट के आ गेंव। अउ कस रे, कोई नइ चिन्ही तोला रे? काला जानही ओ मन गा? मैं तो मुड़ी ल अइसे ढांके रहेंव गा। हाँ, हाँ। त कहीं नइ पूछिस अउ? एक झन पूछिस। का पूछिस? पानी दे। हाँ। अइसनेच कहेस रे? मंजन घसबे। हाँ, हाँ, हाँ। नइ चिन्हिस। चल जाबे। भारी मजा आथे, एक घाव ट्राई करके देखबे ते। अब मार कर खाऊं त कोन? ए डहरा। काय? अरे अइसन कुछ नइ करना हे। काबर? ये गलत बात हे रे भाई। गलत का बात? बने बात हे। अब नइ मिलत रहिस ऑप्शन, त इही ल पहिन के चल देंव मैं। त सेफ्टी तो बनाओ तारे घर में। सेफ्टी के मन हा त छेना गोंजे बना तोला। ओमा छेना मन हागही त मैं हागहूं। अरे भाई। कइसे बाप हो यार। चलो चीचा छोड़, हाँ। चल ओला हेर। काला? ओला हेर ना लुगरा रे। ये नइ लगत अच्छा। दे रे, मैं खींचत दे। एल धर। दे। बचाओ, बचाओ। वाह। माँ, बचाओ माँ। कृष्णा, आ कृष्णा। त मैं दुर्योधन हंव कृष्णा, आ बचाओ, मोला बचाओ, मोला बचाओ, अइसे कहत हस ते। ते ह रामायण में दुर्योधन के रोल करत रहेस ना? ए कोन बोल दिस रे? नहीं, सुने रहेंव, कहत रहेंव गा। अरे नइ करों रे मैं। हाँ। त इतना खींचत हस, इतना खींचत हस ते ह। हाँ, हाँ, हाँ। सोचना तो चाहिए तोला, लड़का अंदर में पहिने त नइ पहिने कहिके। त खींचो ऊपर खींचत हस, खींचो ऊपर खींचत हस ते ह। त कुछ नइ पहिने हस रे? दिमाग ला खराब करथस, छोड़ ना एला। गलत खींचत गा। सही में नइ पहिने हस रे? पहिने हंव। अच्छा। डर मत, लड़का जिंदाबाद। त खोल ना ओला त रे। अब नइ पहिने रहतेंव त का होतिस? नइ पहिने रहते त का होतिस बे? भागतेंव मैं। पल्ला। हाँ, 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 हाँ। एले पहिन ते हा। अउ दे मोला दे। ते पहिनबे? पहिन। तोर डोकी दाई जानही ते नंगत बखानही, नवा लुगरा धर के निकाले हंव। कस रे? हाँ। मैं तोला अतिक बेर के खोजत हंव, कोन डहर गे रहे ते हा? रामायण डहर। रामायण डहर गे रहे? हाँ, रामायण में सुनत रहेंव मैं तो, रामायण सुनत रहेंव दादा। कोन गांव गे रहेस रे? निपानी में। हाँ? हाँ। का का सुनेस रे? भारी सुनेंव। का सुनेस? चित्रकूट के घाट में। हाँ। बै संतन के भीड़। अच्छा। तुलसीदास मंजन घसे। हाँ। पानी दे रघुवीर। कदे रामायण में वइसने लिखाय हे? उसने लिखाय रिहिस गा। अरे वइसे नइ लिखाय रे। उसने दोहा पारिस। ओकर बाद एक झन अउ किहिस। का किहिस? कहे कबीर सुनो भाई साधु। साधु। खाओ पियो खटिया म सुतो। अउ मस्त रहो। हाँ। अउ वइसन नइ कहे रे, रामायण के बारे में आय बहनी गोठियान। नइ आय त नइ बोलना चाहिए न यार। हाँ। न रहो न निराश करो मन को। अच्छा। हाँ, पियो खाओ मस्त रहो। नहीं। रामायण में अइसे नइ रहे रे कहीं। ते गलत बात बोलत हस। मैं गलत नहीं बोलूं पापा। हाँ। मैं तोर लड़का हूँ पापा, मैं कभी गलत बोल सकता हूँ पापा? मैं तो रामायण के अध्यात्म, वो पूछ मत, प्रदीप मिश्रा सन मोर संगति हे पापा। अच्छा। हाँ। मैं तो इतना जल चढ़ात हूँ। बने कहत हस, बने कहत हस। इतना जल चढ़ा पापा। हाँ। शिवलिंग अगुर गे गा। कहीं नइ बाँचिस। कुछ नइ बाँचिस। छर, अइसे नइ बोलना हे रे। हाँ। वो का हे, सबके अपन अपन भक्ति हे। भक्ति हे। एक लोटा जल, एक चढ़ाना हे। अउ का कथे वो? हाँ। अइसे रे, तीन खंड डाली वाला। काला? बेलपत्तर। बेलपत्तर? हाँ, हाँ। ओला त हमन चाप लेथन चखना में। ओला छोड़ ते हा। हाँ। मैं कहत रहेंव। हाँ। अरे वो पेपर में ना। हाँ। अइसे हे, देखे हों रे। काला देखे हस? अरे वो कुछ छपे रहिस हे। का छपे रहिस त? अरे पिक्चर बनात कहिके रे। इहाँ कोन पिक्चर बनात हे साले ह? अरे दो कलाकार के जरूरत हे, अइसे कहिके ओमे छपे रहिस हे, कहत हों अइसे। त हमन हा कोन से कलाकार अन? अरे दो झक कॉमेडियन चाहिए, अइसे कहिके रे। हाँ। अब बने अइसे रोजी मिलत ना रे। अइसे का? त? त मतलब पिक्चर में काम करना हे? हाँ, हाँ, हाँ। त एक काम कर। हाँ। ते गुंडा बन, मैं हीरो बनथों। तहन कइसे करबो? रोल का रही तेला बता पहिली। भूल बता, ते गुंडा रबे। हाँ। मैं हीरो रहूँ। अच्छा। मैं तोला कुत्ता टाइप से पीटूँ। अउ मैं मार खाहूँ। त बाप होथस ना, मार नहीं खा सकत हे बेटा के हाथ से। वाह, अइसे नहीं बने यार। तभे तो पिक्चर के टाइटल समझ आही ना गा। तो क्या है टाइटल? खंडहर में कुत्ते की मौत। नहीं, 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 ऐसे नहीं होना। हाँ। हम लोग चलते हैं डायरेक्टर के पास। हाँ। वो का देथे, हाँ। का नहीं दे, हाँ। उही जानही जी। डायरेक्टर करा जाबो। जाबो। हाँ। अउ रोजी रोटी के बात कर लेबो नहीं यार। हाँ। अउ दोनों कोई त हमन निपटा देबो ओला। ओ, हाँ, चल, सही है नहीं? बात ला कहत हस। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो चलबो? चल, चल। चल। एला कैसे करो? अउ धर रहा, छोड़ के आबो उधर। हाँ। हाँ, उसके बाद बने बने पहिन के नहीं जाबो रे डायरेक्टर करा। अउ काला बने पहिन में, हमन तो इसने हमन बने। ले चलता। चल। अरे! ओ हो हो हो, क्या देख रहा हूँ और क्या नहीं देख रहा हूँ, लेकिन जो भी देखत हों, बड़ा खूबसूरत देखत हों। अरे यार, 2 दिन होगे पेपर में इश्तिहार दे, मोला दो कलाकार के जरूरत हे कहिके, अभी तक नहीं मिले हे। इहाँ लोगन पिक्चर बनात हे। अरे वो रागदीप स्टूडियो वाला कुलदीप सारवा, कुलदीप सारवा जी एक से एक गाना निकालथे हर महीना। देखना रागदीप डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। मैं भी फिल्म बनाऊंगा, कॉमेडी से भरपूर, दो बाप बेटे का पिक्चर बनाऊंगा और मैं भी हिट हो जाऊंगा। फिर ये कलाकार मन कहाँ हे कथों, अभी तक ले नहीं आए। एक बार दोबारा सर्च किया जाए, कौन सा गांव है ये, निपानी कि टिपानी? निपानी ना? अरे यार, लेकिन ये गांव जब ले आएंव ना, मोला एकदम खांसी धर ले हे। ए दे, इहाँ पानी मोला सूट नहीं करिस हे। एक बार फिर से सर्च किया जाए। डांस करबे? नाचबे? अरे वो डायरेक्ट वाला रे, डायरेक्ट वाला। वो देखना है। डांस करबो? लोकेशन तो बहुत बढ़िया बढ़िया दिख रहा है, लेकिन ये कलाकार लोग किधर गए? इधर है? अरे नहीं, इधर है ना। अरे उधर तो मैं देखूंगा ही नहीं। इधर है? अरे यार, देखता हूँ किधर है एक बार फिर से, नहीं तो मैं इस निपानी गांव से वापस चले जाऊंगा। ए! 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 कोन हो तुमन? और दूसरा बात, मैं ट्रैक्टर नहीं, डायरेक्टर हूँ। हाँ, तो उसने वाला कंडक्टर साहब। हाँ, ट्रैक्टर साहब। हाँ। ए, ट्रैक्टर नहीं, डायरेक्टर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कौन सा ट्रैक्टर? अरे, फिल्म बनाने वाला डायरेक्टर यार। हाँ, हाँ। हार्वेस्टर कहत रहे हो, धान लुए वाला, धान लुए। हाँ। हाँ, हाँ। अरे, हार्वेस्टर नहीं, डायरेक्टर। तो कैसे करन? मेरे पास क्यों आए हो? ते बुलास का? अरे यार, मैं पेपर में इश्तिहार दिया था कि मेरे को दो कलाकार का जरूरत है। पता चलिस हे, हाँ, रेडियो में आपके चित्र छपे रिहिस हे। हाँ, हाँ, अउ रेडियो में पढ़े रहे न रे। हाँ। या, अरे कैसे, कैसे? अरे भैया, रेडियो में सुने होगे। हाँ। और पेपर में पढ़े होगे। तो उसने उलट पुलट कर देना, बिना हलाव जी, उलट पुलट हो जाथे। अबे इसको समझो ना डायरेक्टर साहब। फिर से यार, डायरेक्ट नहीं जाई, मैं डायरेक्टर हूँ, डायरेक्टर जी, डायरेक्टर। हाँ, कुछ भी हो यार। वैसने वाला साहब। उसने वाले साहब। अच्छा, हाँ। ठीक है, वो सब छोड़ो। हाँ। तुम लोग कलाकार हो। कलंकार। कलंकार। ए, लेजर लाइट मत मारो तो, नहीं तो मैं तुमको आके ना वहीं पे पिक्चर बना दूंगा, ठीक है? हाँ, तो सुनो। हाँ। तुम कलाकार हो, हाँ। है ना? हाँ। तो मेरे पास हाँ। हाँ। तुम्हारे लायक हाँ। दो ठो हाँ। रोल है। मैं दो अंडा खाथों। मैं सिंगल अंडा वाला हरों भाई। पापा, मोर में ज्यादा कैपेसिटी नहीं है, ओकर से ज्यादा। पापा, मोर में मिर्चा कम। मैं मिर्चा तीखा वाला हूँ ना, मैं हरे। हाँ, ओकर अरे चुप! तीखा वाला तो मिर्चा वाला तो ये वाला तो तो वाला। रोल, रोल के है तो। अरे रोल मतलब सीन होता है, सीन। कौन सा सींग? बैला के सींग, गाय के सींग, भैंसा के सींग। भैंसा के सींग। अरे मेरे बाप, सीन नहीं, कैरेक्टर, कैरेक्टर। कौन सा ट्रैक्टर? छपड़िया तो। पानी नहीं डारे लागे, तइसन वाला कहाथस का डायरेक्टर साहब? ओला नहीं बोला, चल, चल। अरे यार, कैरेक्टर मतलब फिल्म में छायांकन होगा, तुम लोग हीरो दिखोगे, हीरो। हमन हीरो दिखबो? हाँ। हाँ, तो ठीक है। है ना? लगा तो हीरो टाइप से। हाँ, तो मेरी बात तो सुन पहले। हाँ, ले सुना। ठीक है? हाँ। मेरे पास तुम दो बाप बेटे के लिए मस्त वाला रोल है। हाँ। ठीक है? हाँ। अब इधर आओ, बताता हूँ। तो बात ऐसा है। कैसा है? कैसा है? तो बात ऐसा है। कैसा है? ए, पूरा सुनो तो पहली। हाँ, तो बात ऐसा है। कैसा है? बात ऐसा है। कैसा है? अरे चुप ना यार, बतान दो। कान ला खा डरे हो, कैसा है, कैसा है, कैसा है। ए, एती आ। हाँ। एती आ, एती आ। काय? अब सुन। हाँ। मोर पास तुंहर दूनों बाप बेटा के लिए रोल है। हाँ। अब बतावत हों का है। हाँ। ठीक है? हव। मान ले कि ते ओकर बेटा हरस। हरों। मोर बेटा हरे। हरों। हरे, हरे, मोर बेटा हरे। अरे माने ल के मान ले। हरे ना जी, मोर बेटा हरे ना जी। अउ किस टाइप के बोलना है? वो मोर बाप हरे गा। अरे भगवान कसम, वो हरे, हरे वो। अरे पिक्चर में मान ना। कैसे मान लूं यार, मोर बाप हरे तो बाप हरे मोर। ए गोपू, आधार कार्ड दिखा रे, आधार कार्ड दिखा ओला, आधार कार्ड। ए! तुम लोग मेरे पिक्चर को शुरू होने से पहले ही फ्लॉप कर दोगे लग रहा है। चालू कब होहे त फ्लॉप होही? तो पहली बात को सुनोगे तभी तो तुमको पिक्चर बताऊंगा। हाँ, हाँ, ले बता। मान लो तुम उसके बेटे हो। अब मैं ह ना। कहाँ ठेंगा रे? जमात गोपू, मैं हंव वो पीछू डाहर, टेंशन मत ले। मैं ओकर बेटा हूँ, तो वो मोर बाप होइस काय? हव गा। हाँ। मान लेस ना। हाँ। है नहीं? अब ते मान ले, हाँ, कि ए तोर बेटा हरे। अब मैं ह ना। ए! तोला के ढाल बताओं मैं हा? अरे हरों ना डायरेक्टर साहब मैं। ए, डायरेक्ट नहीं, डायरेक्टर। तो वइसने तो कहात गा। मैं हा एकर बाप हरों, ए ह मोर बेटा हे, चार घाव कहि डरेस उही उही ला। तो स्टाम्प पेपर में लिख के दे नहीं से। ले, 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 हाँ। ले। ओ तोर बाप हे, हाँ। ते ओकर बेटा हरस। हरों, हरों। ठीक है? हाँ। अब, हाँ। ए, बाबूजी, इधर आओ। परदेसी। ए, परदेसी नहीं। हाँ जी, बताओ। हाँ, तो सीन ऐसा है। कैसा है? कि बेटा, हाँ। मान ले तोर पेट पिरात हे। नहीं पिरात। अरे तोर पेट पिरात हे यार। नहीं पिरात नहीं यार, अरे नहीं पिरात कैसे मान लेगा? अरे फिल्म में मान ना मोर बाप। मैं काबर मानहूँ मोर पेट, मोर पिरातेच नहीं पेट हे। भगवान कसम नहीं पिरात हे, देख ले दे। ए दे। अउ मारे में का जाथे जी, मान ना जी, मान ना जी, तभे त हीरो बनबे जी। कितना मानों यार? मान ले। मान अभी, मान। मान ले तोर पेट पिरात हे। पिरात हे कहा था इसने अलवा जलवा वाला रे। हाँ, हाँ। हाँ, वइसने मानना हे। ले पेट पिरात। हाँ, आगू बताओ, आगू। हाँ। ते आके अपन ददा ल बताबे। हाँ। अउ तोर ददा आके मोला बताही, काबर कि मैं हरों कोन? डॉक्टर। अब पारी एला। ते पागल वागल हो गे का रे? ते का बोले रहे थे डायरेक्टर? अरे सीन में डॉक्टर हों ना यार। डायरेक्टर बन गे, तहन डॉक्टर बन गे, तब मैं कैसे करूँ मैं अब? मैं तोला सीन समझाहूँ का? मैं तो एला बताहूँ। हाँ। ए तोला बताही। हाँ। तहन ते कोन ला बताबे? तो सूजी लगाहूँ। छतरी ला। अरे और कैसे कैसे कलाकारों के बीच में फंस गया हूँ। ये पिक्चर शुरू होने से पहले ही ब्लॉक करा देगा लग रहा है। फ्लॉप हो जाएगा मेरा पिक्चर। चालू कब होही तब फ्लॉप होही तो? चल चालू करबो त चल। हाँ। ठीक है, बोले वैसी कर चल। तो पेट पिरात हे, तोला आके अपन ददा ल बताना हे, तो ददा आके डॉक्टर ला बताही। हाँ। ठीक है? ते डायरेक्टर ना? हाँ, हाँ, चलो, शुरू करथन। हाँ। ओमे कैसे होथे? रोल, अरे कैमरा हे गा? कैमरा हे? हाँ, कैमरा हे। फोटो खींचत हे? इंटरव्यू देने आया कि फोटो खिंचाने आया है? नहीं तो फोटो खींचा तो कहता, कहा तुम कैमरा है। मैं तुमको सीन समझाया हूँ। हाँ। कैरेक्टर बताया हूँ। हाँ। कि तुम्हारा पेट पिरा रहा है। हाँ। तुमको अपने बाबू को बताना है और वो बाबू आके मेरे को बताएगा। हाँ। तो उसको चुपचाप बताओ। हाँ। चलो, शुरू करेंगे? हाँ। हाँ। अरे, कभू काल मैं पिक्चर में आए हूँ। अरे, जैसे जैसे रोल कहा, तैसे तैसे करना रहता है। करत ना, तो घर में चल, तोला मैं करत हूँ। का करबे? पीटहूँ मैं। ए! चलो, शुरू करते हैं। हाँ। रोल। हाँ। कैमरा। हाँ। Action. Roll, camera, action. Roll, camera, action. ए! रोल, कैमरा, एक्शन, ये मेरा काम है यार। ता? तुमको क्या बोला था मैं? काला बोले रे? कि तुम्हारा पेट पिरा रहा है। हाँ। तो ओला बोलना है। हाँ। तो ते तो रोल कैमरा एक्शन के, तो हमन के रोल कैमरा एक्शन के। आप जैसे बोले वैसे करेंगे। अरे भैया, डायरेक्टर कोन हरे? ते है। मैं हरों ना। हाँ। तो रोल कैमरा एक्शन कोन किही? ते कबे? है, मैं कहूँ ना। तो हमन करें रोल कैमरा एक्शन के। ते का कही नहीं, पेट पिरात हे। पेट पिरात हे करके बोलना है बाबू ला। हाँ, बाबू चल। बोलना है ना। हाँ। हाँ, ले। ठीक है, चल शुरू करथन। हाँ। रोल। हाँ। कैमरा। हाँ। एक्शन। दादा। हाँ, हाँ, हाँ। मोर पेट पिरात हे बाबू। अच्छा। हाँ। डॉक्टर साहब, मोर बेटा के पेट पिरात हे। त मैं का करों? तोर बेटा के पेट पिरात ता? कुछ तो फीलिंग लाओ यार। और किस टाइप का फीलिंग लान डॉक्टर साहब? एक तो तुम्हारे गांव में जब से मेरे को खांसी धर लिया है। खांसी धरे ते डेमोकान ला पीते हैं। कस रे, हाँ? डॉक्टर और डॉक्टर कथस त किस टाइप के सूजी लगाही रे? खुद के खांसी नहीं मरा सकत, हमार खांसी का मरा। ए! हाँ। चुपचाप मेरी बात को सुन रहे हो? हाँ, डॉक्टर साहब। हाँ। हाँ। पेट पिरा रहा है, मतलब जस्ट फीलिंग लाना है। फीलिंग लाना है। हाँ, पेट पिरा मतलब मरोड़त हे, दर्द करत हे बड़ जोर से। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। तो रो के बोलना है। रो के बोलो। जैसे कि गोपू, हाँ। दही कैसे मताते हैं नहीं जी? हाँ, हाँ। कैसे मताते हैं? ऐसे मताते। ऐसे मताते हैं। हाँ। उस टाइप के पेट हा ऐसे रोवत हे। रोवत हे। हाँ। उस टाइप के बोलना है कहा था। हाँ। हाँ, हाँ। ले बोल। है नहीं डायरेक्टर साहब? चलो, शुरू कर देंगे। हाँ। Roll, camera, action. यो दादा! बाबू गा! मोर पेट पिरात हे दादा। हाँ। बेटा, ए बेटा, डॉक्टर साहब, मोर बेटा के पेट पिरात, डॉक्टर साहब। मैं क्या करों ता? तुम तो साले ऐसे रोवत हो, जानो मानो मोर मरनी मा हो। ते खतम हो गइस। कैसे कैसे कलाकारों के बीच में फंस गया हूँ यार। हमन पीताम्बरी ला भुला गेन दादा। अब खवाना पियाना कब हे तेकर तो पता नहीं। ए, पिक्चर शुरू होने से पहले फ्लॉप तो मत करो, बंद तो मत करो यार, बॉक्स ऑफिस में हिट तो होने दो यार। का होगे? पिक्चर ला त लगान दो मेरे दादा, पिक्चर लगान दो गा। आप जैसे कहो तैसे करें। वो इसलिए नहीं बोलना है। तो किस टाइप से बोलना है? अरे दादा, तोर पेट पिरात हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। हाँ। तो पेट पिरात हे मतलब अब तोला हंस के बोलना है। हंस के बोलना है। हंस के बोलना है। हाँ। शुरू करबो? हाँ। चलो, रोल, कैमरा, एक्शन। ए डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, मोर बेटा के पेट पिरात, डॉक्टर साहब। ये क्या है? खिखिया। की, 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 बंदरों के टाइप का। गुलाटिया मारना सीखे हो क्या? हंस के बताबे केहेन तो उस टाइप के प्रयास करे हन। हंस के बताना है मतलब? डॉक्टर साहब, मोर पेट पिरात हे। ऐसे टाइप का कुछ बताना चाहिए ना। हा, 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 राक्षस बरोबर। ते तो हांसे ल केहेस ना। अउ कितना हांसों माँ? अरे यार, अब तुम्हारे लिए मैं सीन चेंज करूंगा, समझ लो। कितना सीन ला चेंज करबे? एक बार और चेंज करूंगा, उसके बाद नहीं समझ आया फिर चेंज करूंगा, ठीक है? ले ते चेंज करते रह, हमन करते रहबो। पिक्चर बनही भी त नहीं बनही रे। तो तुम पिक्चर ला शुरू होय से पहली तो तुम बिगाड़ देवत हो, तो कहाँ ले बनाओ? पिक्चर बने चाहे मत बने, तोर पिक्चर मैं बनाहूँ फिर। ए! सुबह मिल लेबो, सुबह। चलो, अब शुरू करते हैं फिर से। हाँ। अब तोर पेट पिरात हे। हाँ। तोला धीरे से बोलना है, मतलब फुस्स ले बोलना है। फिर चेंज। हाँ, ले, ले, कर। ठीक है, शुरू करबो? हाँ। चलो। हाँ। रोल। हाँ। कैमरा। एक्शन। दादा का। हाँ बेटा। मोर बेटा। हाँ। पिरात हे। कैसे? पूछ ले। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। बोलो। मोर बेटा के पेट पिरात हे। फुस्स ले। त मैं का करों? फुस्स ले। बहुत टाइम का हो गया तुमको देखते, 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 देखते। नहीं, देखा तू। चलो, चलो, एक आखिरी मौका और देता हूँ। कहाँ जाबो? ठीक है। हाँ। एक आखिरी मौका देता हूँ। हाँ। अब नहीं कर पाए ना, हाँ। तो फिर तुमको कहाँ भेजूंगा वो नहीं पता मेरे को। मेरा पिक्चर शुरू करो यार तुम लोग यार, मेरे को दो बाप बेटे चाहिए यार, कॉमेडियन चाहिए यार। अउ कितना कितना कॉमेडी करन यार, सब कोई था सच्ची। अउ कितना कॉमेडी अउ कितना कर डरन। अरे यार, चलो एक और लेते हैं। हाँ। ठीक है। ते लेते रह, हमन देते रहबो। क्या दोगे? नहीं तो ते लेथो केहेस का, हमन देत हन केहेन का। मैं शॉट की बात कर रहा हूँ। हाँ, तो हमन साटे देत हन। अच्छा। शॉट देत हन, शॉट। बड़े समझदार कलाकार है लगता है। ठीक है, चलो। बहुत अच्छा कलाकार। तोला जिंदगी भर नहीं मिले हमर असन कलाकार। ए, जिंदगी में नहीं चाहिए भैया, अभी मिले हो, बस करो। हाँ। एक ट्राई और करूंगा मैं। हाँ, हाँ, हाँ। चलो, हाँ। अब तुम्हारा पेट दर्द कर रहा है, हाँ। तो तुमको हाँ। जोर से बोलना है, मतलब किकिया के बोलना है। हाँ, हाँ, ले, ले, ले। ठीक है? जा मैं। चलो, शुरू करेंगे? हाँ। रोल। हाँ। कैमरा। हाँ। एक्शन। बाबा! हाँ बेटा। मोर पेट पिरियात हे। हाँ। किकिया के। हाँ। डॉक्टर साहब, मोर बेटा के पेट पिरात हे, किकिया के। मतलब दुहानू, किकिया के। माँ कसम, एक कन कम किकिया होनी तोर तो पाछू डाहन ले फेंक दे रहिसे। इतना किकिया हो। गंदा तो नहीं होय ना पीछू डाहन? नहीं, नहीं, हगिस पहिने रहे हो ना। अच्छा, अच्छा। हाँ। ए यार, सुनो। हाँ। सुनो तो तुमन दोनों बाप बेटा सुनो। मोला लगथे, हाँ। तुमन ना डायलॉग के लायक नहीं हो। कुछ डांस उन्स आथे? डांस? हाँ। मैं तो पूरा भारतनाट्यम जानथों मैं। भारतनाट्यम जानथस कि, हाँ, भरत नृत्य जानथस? बता, भरतनाट्यम जानथस? नाट्यम मन होथे, नाट्यम होथे। भारत के नाट्य जानथों मैं। हाँ। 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 तो चलो सुनाबे फिर। वो तो पहली पारा समय हमन दोनों कोई संघरा नाचत रहे। पता नहीं है आपको? तोला पता नहीं है, नेहा त हमर मन सन जुड़िस गा बाद में। त गा? हाँ। ये तुम किसका किसका नाम ले रहे हो? मुझे तो नहीं पता है, मैं कैसे जानूंगा? तोला ते काला जानबे, हमन जानथन। हमन भारतनाट्यम करत रहेन। मैं ह बजाऊं ऐसे नाल न रे, हाँ, तुक दुन्ना, तुक दुन्ना कहीं। ए नाल बजाए। हाँ। एक झन हारमोनियम बजाए। और रिंकू तो ऐसे झुनझुना वाला है ना रे, ऐसे हलाए, ऐसे। वो हलात रहिस, हाँ। बार बार। अरे यार, मेरे को किसी से लेना देना नहीं। चलो तुम एक ऑडिशन दो, अपना डांस दिखाओ। हाँ। उसके बाद सोचूंगा। हाँ, चल। चलो, मोहनी डांस दिखाओगे? मोहनी डांस? हाँ। तो ओकर लिए मोर पास साड़ी चाहिए। अच्छा, साड़ी चाहिए। चलो, कुछ अलग सा दिखाओ। चलो, गाओ। तो नहीं, मैं अलग पहन लेता ना। त किस टाइप से मोहनी डांस देखबे तेहा? अरे, तुम जिस टाइप से दिखाओगे, मैं उस टाइप से देखूंगा जी। नहीं, चलो। त हमला सब आथे, मल्लिका शेरावत, सन्नी लियोन। ए! तोला किस टाइप के देखना हे, ये पूछा डायरेक्टर मोला साहब। मस्त सभ्यता वाले डांस देखना हे, समझ गए? तो किस टाइप के? चल। वो खलीफा वाला दिखाथों तोला। ये टूरा नहीं जाने वाला दिखाओ, चलो। ए, राधा के पापा। हाँ। सुनत हो राधा के पापा? हाँ, सुनत हों राधा के मम्मी। हमर राधा जवान हो गे, राधा के पापा। बने गोठियाथस ओ। ओकर बर बिहाव कर देतेन, कहत रहेंव राधा के पापा। फेर बने असन लड़का त मिलना चाहिए रे भाई। काला बने असन लड़का कथो राधा के पापा? हाँ, हाँ, हाँ। लड़की खराब हो गे हे। किस टाइप के खराब हो गे हे? बहुत ढंग से खराब हो गे हे राधा के पापा। अच्छा। बिहाव कर देतेन। बने गोठ ला गोठियाथस राधा के माँ। हमरो मन के जिंदगी संवर जतिस राधा के पापा। हाँ, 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 हाँ। कब तक अलग-अलग सुतबो राधा के पापा? अरे का? मैं तुमको नृत्य दिखाने बोला हूँ कि तुमको ये सब बोलने बोला हूँ? नहीं, हमन हा प्रैक्टिस करत रहेन गा। प्रैक्टिस जरूरी ना, डायरेक्टर साहब। नहीं, बहुत अच्छा किए, बहुत अच्छा किए, अच्छा बोले हो। तुम लोग के डायलॉग में दम था। ए, हमर यहाँ छोटे बेटा राजेश, ले बजा रे। ये क्या कर रहा है? कैसे मेरे ऊपर चढ़ जाता क्या अभी? नहीं, भरतनाट्यम कर। हे भगवान, ये कैसे कलाकारों के बीच में फंसा हुआ है? तुम लोग मेरे पिक्चर में काम करने लायक नहीं हो। ते हमर मन सन करे के लायक नहीं। नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं। तोला कतिक मिलथे पैसा? कतना कमा डरथा, तेला बता कहत हे। मेरा कमाई 35 से 40 हजार होता है। हाँ, एक काम कर, 35-40 ना, ते साइकिल रेंगाबे, तोला 35-40 हम देबो। रेंगाना बस से रेंगाना ऐसे। हाँ। ऐसे धर के। बाकी हम चिल्लाबो। चिल्ला लेबो। टूट फूट टिपा लोहा ले लो। ए, पकड़।